संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, अभी हे एकदम बिहनिया वाला बेरा, अभी लगभग बजे 6:30 बिहनिया के। अउ संगवारी हो, एती देखो गुनगुन नोनी खावत हे रोटी, अउ नमो भैया पियत हे चाय। अउ ना संगवारी हो, खुशखबरी ये हे कि हमर आज जम्मो दीदी मन आए हावे, ये देख सकत हो। अउ आए बर तो आ हे, लेकिन हमन ओमन ला बूता भिड़ा दे हन संगवारी हो। ओमन बनावत हे, चलो देखथन काय बनावत तेला, हैं? काय वो? ये दे, चलो जय जोहार करो बेटी, चलो जय बाबू, इदे बाबू, बाबू, चलो जय जोहार करो, जय राम करो, हाँ, हाँ, जय राम करो। ए संगवारी हो, देखो एती बनावत हे हमर दीदी मन रोटी। जय जोहार वो। जय जोहार, मैं हरव गोदावरी निषाद। अउ मैं बनात हव बासी के मुठिया संगवारी हो। जय जोहार, जय सीताराम। अउ ओ कोन हरे? ते कोन हस वो? बासी के मुठिया बना लव संगवारी मोर, बासी के मुठिया बनाई लिहव ना। बासी के मुठिया बना ले संगवारी हो, बासी के मुठिया बनाई लिहव ना। चटनी में एला तुमन खाई ले संगवारी हो, चटनी में एला तुमन खाई लिहव ना। रोपा ये दे लगाइल जाबो संगी मोर, रोपा ला कइसे लगाइल जाबो ना। बड़े बिहनिया के बेरा हे संगवारी हो, हमन हा रोटी ला खाथन अउ रोपा लगाइल जाथन अउ रोपा लगा के सुंदर 12 बजे होथे तहन भात बासी खाथन, चटनी बासी। इताय। अउ चलो मैं दिखात हूँ संगवारी हो, एला कथे रियल मुठिया। अब तो मुठिया के स्थान ला फरा वाला ले ले ना, इसे बरे वाला, लेकिन आज रियल मुठिया बनत हे। चलो दीदी मन के हाथ से देखो, ए दे, ए हरे मुठिया, एकर से अउ मोट्ठा बनथे ना वो। हाँ, अउ ए हरे हमर भेला कुदा वाली दीदी संगवारी हो, ए दे। अउ ए हरे, ते कहाँ के हरस वो? मड़ई भांठा के हरे संगवारी हो। अउ जो बड़े दीदी हे ना, ओहा ओ पारा म हावय, ओकर घर हिचे हे त ओहा हिचे हावय, अभी गे हे, रात उंचे रिहिस हावय, पानी गिरिस त छेका गे रिहिस हे। त आई बात बताइस वो? आई पठारी डीह के हरे संगवारी हो, सब जानथे। कमेंट करही मोला सब जानत हो संगवारी हो, मैं अपन परिचय घलक देत हूँ गाना के माध्यम से। हाँ, हाँ, ले चल। थाना हे उरेला, जिला हे रायपुर, पठारी डीह मोर गाँव हे। बीच चौरा मोर लीम के छैहा, गोदावरी मोर नाम हे। उल्ला मेर होथे पठारी डीह गाँव, तेला पूछत आहू। खारून नदी कड़का के मेला घूमे ला आहू। अउ तुमन गलत जग बैठे हो, मोर संगवारी मन कमेंट करही। देखो संगवारी हो, अतका जगह, अतका बड़े जगह छोड़ के मन ह बैठे हे। अपन सोहलियत के अनुसार से गाड़ी घोड़ा यहाँ देती रखा हे। मैं हटात हों दद्दा, संगवारी मन कमेंट करही। सबो दीदी मन ला राम राम, अउ भैया मन ला सब सीताराम। हमर मइके में आए हवन हमन, मुठिया ला बनावत हन। तो संगवारी हो, देखो, कोई भी सगा आथे, आप मन जानथो, मैं जब भी वीडियो के माध्यम ले बताथों, कोई भी सगा आथे, ओमन ला खाली पीली नहीं बैठारन संगवारी हो, कुछ ना कुछ काम हम अगर हो ही जाथे, है ना, साग पौलई, अउ काहे कुछ मुठिया बनई, रोटी बनई, तो देखो, वही काम करत हा, है ना। हाँ, ये कैसे करथे ना, पाँव नहीं, ना पवाव नहीं कथे, ना उतरव नहीं कथे, तो का चाहत हस, चाहती क्या हो आप? हाँ, संगवारी हो, दीदी मन ह ना एक बार बोल दे रहिस हाबे, वो पारा जाबो कहिके, त ये रटन धर ले हे। चलो, अभी मैं बर्तन मांजत हूँ, तब तक एला रखो दीदी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये दे, अभी अच्छा अच्छा गाना सुनाही संगवारी हो हमर दीदी हा। यहाँ हमर फूफा घलो हे संगवारी हो, ये देखो, जय जोहार गो। जय जोहार। ये देखो, मस्त बैठे हावय, हरे हमर छोटे फूफा, है ना, जे अभी गाना गाइस ना, हाँ, बालकनी। बंदर आथे। त जे दीदी अभी गाना गाइस ना, ओकर यहाँ फूफा हरे, छोटे फूफा। तो अब चलो संगवारी हो, कल के बहुत पानी गिरे हवय, अउ कल ना आइस त मैं वीडियो बनाहूँ कहत रहेंव, लेकिन वीडियो नहीं बना पाऊँ संगवारी हो। हो गए, उहाँ जाही चीसे वाला, त वो गए, उही चासा हे ओला। लउहा मारत हे, लउहा, लउहा। अब मुठिया ल उसान लेबो, खा लेबो, तब जाबो या। तहू अतलंग करत हे। लंकापुरी में कूदथे बेंदरा, अउ लगावत हवय आगी, गिरथे अंगारा। अइसे करथे तइसे ते अतलंग करत हे। कइसे कर? ओ पारा कहिके लउहा मारत हवस या, मुठिया ला पहिली बना ले लेना, अउ तेहा खा ले तभे जाबे ना। ओकर मुंह देख तो कइसे। वइसने वइसने करते थे रिकॉर्डिंग होते हैं ना। त का हो गे, मस्त गात हे। बढ़िया गाना गवावे हो। हाँ, कल ना एक झन दीदी हा जो है वो पुणे में रथे ना, काम करे ल गे हवय, त उहाँ से फोन लगाए रहिसे, तेकर छोटे से क्लिप मैं ह ले हँव, त चलो ओला आप मन हा देखो। अरे, परे नहीं। बने, पूरा दिल्ली में निकले त वो घर से ही बने ताजा ताजा साग भाजी खावत रह बेटी। जगह होही ना। देखायल का ना? अपन आप ला देखावत हो, अपन आप ला देखायल का ना? हाँ? बने अंजोर हे ओती हा। हाँ, काय कोन जनी ते नहीं दिखत हे। हाँ? चिरपोटी टमाटर, बने देसी देसी टमाटर ला पिचकोल पिचकोल के चटनी बना, ये अउ गुड़ गुड़ के खा दे, बने हो। हाँ, बढ़िया हे। पुना दिल्ली में तब हो तोर घर का साग भाजी खात हे बेटी, बढ़िया हे यार। अउ हमन गर्मी बोए हन साग भाजी, तेन ला बहू बरा ढेर के मारे टोरत हे, ले ले खात हे, हमो हाथ बोला सकेले अपन गाँव घूमत हन तारा था। तुहर डाहन पानी आए होही का ज्यादा, उतना पानी बोल। अउ अभी बहुत अकन दांत दिखाल का ना, दांत दिखाल का ना। दांत देखा तो रो। रुक जा। अरे, तोर वीडियो बनाही रे रोगी, दांत ला देखावत। एकाध कन ओतिक भाषा सुना दे। ओतिक भाषा सुना का थे, कात करे? कइसे गोठियाथे यार? ओती कइसे गोठियाथे? आय कथे? राम को गोठियाल का? दीदी का आवाज से मोर जइसे लगत नहीं गोठियात। हाँ। सेमी ला, सेमी ला। आई, नोनी ल पोरी कहात होही। हाँ, हाँ, हाँ। भौजी ल बहिनी? वहिनी, अच्छा, हाँ, वहिनी। हाँ। अच्छा, आई। आई बाबा। माँ पापा ला। हाँ। भाऊ। हाँ, बने फुर्सत रहे रहा, कमा बने पैसा छाप ना, बोरा बोरा। कब आही दई? ले बने दई। कतना बेर आगे काम ले, का साग रांधत हस तू? बरबट्टी आलू हवय, मैं रोटी बनाहूँ। हाँ। काम ले आगे सब? हाँ, आधा एक घंटा हो गया। हाँ।